अम्मा, ई ह मैं सुतत रहें त दुलत्ती झाड़िस, मैं भड़ांग ले फेंका गे रहें, मोर घेंच लचक गे रहे, राहित पिरात रहिस हो। लड्डू, बर्फी, पेड़ा। देख तो एला कइसे फल्लाट पड़े हे अउ का का बड़बड़ात हवे। अबे, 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 टेटकू, चल उठ बे, झटकुन नहा के आबो, आज रक्षाबंधन हे। अबे टेटकू, तोर कान में ठेठा हो जाए का बे, चल झटकुन नहा के आबो, फेर तैयार होके राखी पहनबो, नोनी राखी पहनाए बर अगोरत होही। सब्बो ला खाहूं मैं हा रक्षाबंधन। यही तो खा सब्बो के सब्बो ला। मार दिसे पोचकू भैया। अम्मा ओ, घेंच लचक गे, कूदो, कूदो, कूदो। राहित पिरात हे, अम्मा ओ। काबर चिल्लात हरे टूरा हुआ गुलगुली असन? अउ ए टूरा ह काबर रोवत हे भों भों कन ला? अम्मा, अम्मा, अम्मा ओ, पोचकू भैया मार दिसे दुलत्ती, घेंच लचक गे, राहित पिरात हे। अम्मा, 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 अम्मा ओ, न, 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 नइ मारे मैं हो, एला तो मैं खाली जगाए हवं। त इसने दुलत्ती मार के जगाबे छोटे भाई हे त। देवा काय कहूं ला थोपी थोपी। चल सिधिया रे छोटे टूरा ल मारे के जहान तो भारी हुसनाकी हो रहे, चल सिधिया। हव, हव, हव। ए, ए, ए दे सिधिया देन मैं हा। अम्मा, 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 ई ह मैं सुतत रहें त दुलत्ती झाड़िस, मैं भड़ांग ले फेंका गे रहें, मोर घेंच लचक गे रहे, राहित पिरात रहिस हो। तहूं हर बड़खा टूरा छोटे भाई ककनी जानस रे, तोरो भाव बाढ़ जात हवय। जावा दुन्नो के दुन्नो जल्दी नहा के आ, तहन नोनी ह राखी बांधही। अउ तहूं हरे छोटे टूरा रास्ता भर तैं भों भों कन ला रोवत झन जाबे। हव अम्मा। हव, हव, जात हन। बब्बा खाया हो। ए, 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 कइसे बे, स्मार्ट दिखत हे ना? मैं का जाना निपोर, तैं दर्पण में देखे हस। तोला तो पूछना बेकार, ले चलत हंव मैं, मोर संगी मन अगोरत होही। त काबर पूछत हस, जा ना। चला रे बेटा हो, तीर में आवा, नोनी ह राखी पहनाही। हव, हव, अम्मा। राखी के बंधना मोर, बहिनी ला भैया मोर, झन भुलाबे ना मोर भाई, झन भुलाबे ना। राखी के बंधना ला भैया, तैं निभाबे ना। दादा रे, मोर छोटे बहिनी तो अब्बड़ सुग्घर गाथे रे भाई। ले ना नोनी, जल्दी जल्दी पहिराव, मोर संगवारी मन मोला अगोरत होही। आजो के दिन मोर भैया मन बर मोर लिए टाइम नइ हे। नहीं मोर बहिनी, उन्ने नो हे ओ। मोर जगह तो टाइमे टाइम हे। ले चल तो नोनी बांध। कलई से लेके भुजा तक दुन्नो हाथ गोड़ अउ ढेटू में ओरमा दे राखी ला। सब ले जादा राखी पहने हूँ मैं आज। तहला पारा के टूरा मन मोला देख देख के जलही। चल बे, कगरियाए मेर ले बड़खा, दुन्नो हाथ गोड़ अउ ढेटू में राखी पहनइया होए हे। कभू बाप पुरखा में राखी नी पहिरे हस का बे? कोने पहनथे दुनों हाथ गोड़ अउ ढेंटू में राखी? ले ओ बहिनी, मोला बांध राखी, ए दैत ला नी जानस तैं हा। ले दुनों हाथ में आड़ी मुड़ा के जात ल बांध दे राखी। सबले जादा राखी तो आज मैं इच पहिनहूं। कइसे बे, मोला तो कहत रहे दुनों हाथ गोड़ अउ ढेंटू में कोन राखी पहिनथे कहिके। अब तैं कइसे करत हस? का? मैं का करत हंव बे? मैं तो राखी पहनत हंव, मोर बहिनी ह प्यार से मोला राखी पहनाथे ता। अच्छा बेटा, मोरे से होशियारी। ले बहिनी, चल मोला पहिली बांध राखी। अउ कहे त अइसने करबे, हैं, दुनों हाथ गोड़ ढेंटू मुड़ी सब्बो में पहना दे राखी। सबले जादा राखी पहनहूं मैं। मैं पहिली पहनहूं राखी। मैं पहिली पहनहूं कहे ना, मैं बड़खा तेकर सेतिर मैं पहिली पहनहूं। नहीं, मैं पहिली पहनहूं, मैं छोटे तेकर सेतिर मैं पहिली पहनहूं। ले बहिनी, पहिली मोला राखी पहिरा। अउ हाँ, दुनों हाथ में आड़ी मुड़ा तक पहना दे राखी, सबले जादा राखी पारा भर में मोरेच होना चाहिए। नइ धरे हंव मैं कई कोरी राखी, दू एक ठन राखी धरे हंव, दुनों भाई बा। 2 रुपया पैसा तो देना नइ हे कि गिफ्ट ले आनथा नइ कहना हे। अउ राखी पहने बर तुकतुकाए हे। दुनों हाथ में पहनही का राखी, आड़ी मुड़ा के जात ला कई कोरी बड़खा। भैया, मोला क्षमा कर दे भैया, मैं जादा बोल पारे हंव। देख छुटकी, तैं उसने झन कही। तोर भाई जगह आज पैसा नइ हे त का होइस, एक दिन तोर भाई ह अमीर बन के जरूर दिखाही। अउ जब भी तैं ह मुसीबत में रहिबे, तोर ए भाई ह तोर जगह जरूर पहुंचही। हव भैया, हव। अबे, ना तो एमेर कोई प्याज काटत हे, अउ ना ही तैं आँखी में पानी छिड़के हस, अउ ना ही एमेर कोई ड्रामा चलत हे, फिर भी अतेक इमोशनल डायलॉग। नौटंकी कहीं के। अब कइसे करंव भैया, तोरेच तो छोटे भाई हंव। हव छोटे भाई, हव। अबे चल छोड़, चल राखी पहिनबो। अउ हाँ, तोर बलदा पैसा मैं देहूँ। हाँ, सच में भैया? ये मोर प्यारा भैया। अब चल, तैं पहिली राखी पहिन। अउ हाँ, बने चकन राखी नइ हे, बस दुए ठन हे दुनों भाई बा। हव भैया। अउ हाँ मोर छोटे भाई, बिना कुड़ मैं ह तोला दुलत्ती झाड़ पारे रहेंव, तेकर लिए मोला क्षमा कर देबे। उसने झन मारबे न भैया, बिना कुड़ दुलत्ती झाड़ दे रहे, घेंच लचक गे कहत रहे, राहित पिरात रहिसे। हव मोर छोटे भाई, अब से मैं ह ध्यान राखिहाँ। ले कोई नहीं भैया, भाई भाई म अतना चलथे। अब लेवा न रे टूरा हो, भरत मिलाप हो गे त अब राखी पहिन लेवा। हव अम्मा, हव, हव। ले मोर छोटे भाई, तैं पहिली पहिन, तहन मैं पहिनहूँ। ये मैं पहिली राखी पहिनहूँ। ले ना भैया, अब तहूँ पहिन, तहला लड्डू खाबो, लड्डू। हव, हव। ले मोर छोटे बहिनी, अब महू ल पहना दे राखी। हव भैया। अउ धरा तुमन दुनों कोई बर लड्डू। अउ ले बहिनी, हमर दुनों भाई के तरफ से। ये बड़ टेस्टी दिखत भैया लड्डू हा, लाना दोती बैठ के खाबो। हव मोर छोटे भाई, हव, ले धर बैठ के खात रह, तहन मैं आत हँव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमर वीडियो ह कैसे लागिस हे, तेला कमेंट करके जरूर बताहा। अउ हाँ, हमर चैनल ला सब्सक्राइब करके राख लेवा संगवारी हो, नीचे के लाल कलर के बटन ला चपक देवा, नहीं तो हमर बहिनी ह फेर से रिसा जाही। हव भाई बहिनी मन, सब्सक्राइब कर लेवा। भाई बहिनी के दुलार के खातिर अतना तो कर ही सकत हा। त मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अबे टेटकू, मोरो बर लड्डू बचाबे बे।